नमस्कार। आमच्या मुखार उपस्थित आशिल्ले सगळे मानेस्त, सगळे काँग्रेसचे ऑफिस बेरर्स, मीडिया भाव भयणी आणि बाकीचे आमचे गोयचे सगळे भावांनो आणि भयणींनो, आयज तुमच्या मुखार हांव फक्त गोय प्रदेश महिला काँग्रेसीचे अध्यक्ष म्हणून उभे ना, पण एक भारत देशाचे जबाबदारी असलेले नागरिक म्हणून उभे आसा आणि माझे मत हांगा मांडटा। आयज दुर्दैवाची गजाल असा की गोयासारख्या प्रांतान आणि भारत सारख्या देशान आमकां संविधान वाचोवपा खातीर असलो अभियान घडोवन हाडचो पडटा। पण हे हाडचो पडटा कित्याक? आम्ही पहिला आमच्या आणि तुमच्या सारखे सर्वसामान्य नागरिकाक, एक सर्वसामान्य महिलेक आयज संसार चलोवपाक डिफिकल्ट जाल्ले आसा, त्रास जाता आमचे डे टू डे रुटीन एक्टिविटीज करपाक, आणि ते म्हणजे आम्ही पहिला म्हारगाई वाडला। जे बाकीचे भारत देश सोडून लहान लहान देश असा, आमचे नेबरिंग कंट्रीज असा, भूतान सारखे, थंय सुद्धा LPG प्राइस आणि पेट्रोल डिझेलाचे रेट भारतापेक्षा कमी असा। हे कित्याक घडटा? हे सगळे जावन असा आयज भ्रष्टाचारी हे भाजप सरकाराचे सगळे करणी। त्यांची आम्ही प्रशासन पळयला, कंप्लीटली पूर्णपणे कायदा व्यवस्था सगळी अपयशी ठरलेली असा। आणि विथ प्राइस राईज हे सगळे उज्ज्वल योजना असे सगळे योजना लॉन्च केलेले भारतीय जनता पार्टीन, पण ते एक फक्त जुमला जावन असा। कित्याक असे सगळे केले लॉन्च आणि मागीर सिलिंडर दिवकूच ना। उज्ज्वला असे म्हटले त्यांच्यानी ही योजना, पण आमच्या भारतीय समाजाच्या सगळ्या महिलांका एक अंधकारान ढकललेले असा। आम्ही पळयता क्राइम रेट कितलो वाढला, इतलो वाढला की नॅशनल क्राइम रिपोर्ट्स ब्युरो जे आसा त्यांच्यानी 2022 पासून आपलो रिपोर्ट लॉन्च करूंक ना। कित्याक करूंक ना? त्यांका खंय तरी भय आसा दाखोवपाक आयज जी परिस्थिती पावल्ली आसा गोयची आणि ह्या देशाची। आम्ही पळयले मांद्र्यान एक वृद्ध महिलेक तेंचेर गाडी चडोवन मर्डर जाता। काणक्या सारख्या ह्या जाग्यार 7 वर्षाच्या चेडवाक अपहरण करपाचे प्रयत्न करता। तशेंच आम्ही पळयले वास्को ह्या वाठारान मानसिकरित्या डिसेबल्ड असलेले, अपाहिज असलेले चेडवाचेर सामूहिक बलात्कार जाता। आणि राय साउथ गोवा सालसेतान 24 वर्षाचे चेडू जॉब ना, अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी असा म्हणून आपलो जीव सोपयता। आणि असे खूपशे मर्डर, रेप, किडनॅपिंग हे सद्दां आम्ही पळयता। ह्योच तो गोय, आम्ही जो विचार पळयल्लो आमच्या स्वप्नातलो गोय ह्योच, पण ना, आता वेळ आयिल्लो आसा आवाज उठोवपाचो। सगळ्या महिलांनी, सगळ्या जनतेनी एक जावंक जाय या भ्रष्टाचारी भाजपाच्या विरुद्ध, आणि संविधान राखूंक जाय। आता आम्ही पळयले हे जे आम्ही मुद्दे मांडले, तुमच्या आणि आमची सारखी सर्वसामान्य जनता आयज उलोवपाक शकता, प्रश्न विचारूंक शकता। ह्या बुकान संविधान जो आमचो धर्मग्रंथ असा त्यांच्यानी आमकां राईट दिल्ले असा, फ्रीडम ऑफ स्पीच, पण ते सुद्धा हे सरकार आता आमकां आयज आमचो राईट यूज करपाक दिना। उलयले जाल्यार जे कोण प्रश्न विचारता त्यांना अटॅक करता, अरेस्ट करता। आमचे देशाचे लीडर ऑफ ऑपोजिशन श्री राहुल गांधीजी त्यांना अटॅक केला या सरकारान। ED, CBI चो गैरवापर करतात आणि अटॅक करतात आणि उलोवपाक दिना। पण आता आम्ही भिवची ना, देशाची आणि गोयची जनता भिवची ना, आणि परत उत्तर दिवपाचो वेळ आयिल्लो आसा। ह्या भारतीय जनता पार्टीक आपल्या पावराचो, सत्तेचो माग चढलेलो आसा आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिवंक जाय। आम्ही सगळी जाणा
एकठांय जाऊया आणि पूर्णपणे या संविधानाचे रक्षण करूया। वेळ येयल्लो आसा हे संविधान बचाव अभियान गावान गावान भरपाचो। आयज तो आमी हांगा लॉन्च केलो, पण सगळ्या गावांनी सगळ्या प्रांतांनी आमी तो संविधान बचाव यात्रा व्हरतली। इतली थोडी 2 उतरां उलोवन हांव म्हणूंक सोदता, सोपोवंक सोदता 2 उतरां उलोवन, पण एकच म्हणूंक सोदता, आमकां काँग्रेस कार्यकर्त्यांक नांवां दिली वयता देशद्रोही, एंटी नॅशनल, कित्याक की आमी भाजप सरकारा विरुद्ध उलयता, पण सरकारा विरुद्ध उलोवप, काम जेन्ना करना तेन्ना उलोवप हो आमचो हक्क आसा आणि तो आमी राखतली। हांव इतलेच लास्ट एक स्लोगन म्हणून तुमकां मागता, म्हाका 2 मिनटां दिल्ली आसा एंड आय एम एंडिंग माय स्पीच। अमरनाथ म्हाका पळयता हांगा, पण एक सांगता, आमी एक स्लोगन म्हाज्या बरोबर तुमी म्हणया। हांव एक उतर म्हणटलें आनी तुमी म्हणटली, संविधान हम बचाएंगे, न्याय का दीप जलाएंगे, संविधान हम बचाएंगे। मातशें मोठ्यान म्हणटा, न्याय का दीप जलाएंगे, संविधान हम बचाएंगे, आजादी का गीत गाएंगे, संविधान हम बचाएंगे, भेदभाव को मिटाएंगे, संविधान हम बचाएंगे, ना डरेंगे ना झुकेंगे, संविधान हम बचाएंगे। थँक यू, धन्यवाद। जय गोय, जय काँग्रेस, जय संविधान। देव बरें जावं डॉक्टर प्रतीक्षा। आणि आता तुमच्या मुखार